तो हाँ दोस्तों, फिर आप लोगों के लिए एक सैड सॉन्ग लेके आए जो कि बिल्कुल हार्ट टचिंग सॉन्ग है, ठीक है, जो कि मैटर बहुत अच्छा है। मैटर आपको थोड़ा समझा देते हैं, मतलब मैटर यही है कि एक लड़की लड़का रहेगा, लवर बॉय, ठीक है, तो वो उससे प्यार करती है, पता नहीं कुछ कारण उससे छल कर रही है, ठीक है, उसी पे लड़का मतलब उस पर गाना गा रहा है, जो कि ये भी गाना पूरा लिखा हुआ है। यहाँ पे देखिए, यहाँ पे अंतरा हम नहीं लिखे, ठीक है, भूल गए थे। यहाँ पे ये मुखड़ा है और उसके बाद ये अंतरा, ये अंतरा है, लेकिन हम फर्स्ट अंतरा नहीं लिखे हैं, सेकेंड अंतरा लिख दिए। मतलब फर्स्ट अंतरा मैंने खाली नहीं लिखे, ये जैसे ये लिखा हुआ है ना सेकेंड अंतरा, यहाँ पे फर्स्ट अंतरा लिखने के लिए आदत याद नहीं रहा, लेकिन ये फर्स्ट ही अंतरा है, खाली हम लिखे नहीं हैं। तो चलिए ना देरी करते हुए देखिए ये भी गाना आपको सुना देते हैं, रियाज करवा देते हैं कैसे गाइएगा, ठीक है। ये देखिए हमारा ट्रैक है, जो कि ट्रैक है बाबू सोना, राइटर में हमारा नाम राजा रंगीला। ये देखिए पर्सनल सॉन्ग लिखवाने के लिए 99 55 79 33 पर संपर्क कर सकते हैं। तो चलिए ना देरी करते हुए सुना रहे हैं। जे करे के न जानो तू काम कइने गे, दो बार जे करे के न जानो तू काम कइने गे, करी बेवफा, करी बेवफा उल्टे बदनाम कइने गे, करी बेवफा उल्टे बदनाम कइने गे। ये देखिए मुखड़ा है, जो कि अच्छा से प्यार से गाइए गाइएगा। हम तो जितना हो सके आपको रियाज करवाने के लिए मतलब वीडियो पे शो कर देते हैं, ठीक है। अब आइए ना देरी करते हुए देखिए फर्स्ट अंतरा दिख रहा है ना सर, देखिए रात का समय है, देखिए दिख रहा है ना फर्स्ट अंतरा, ये देखिए हे गे दिला में खोट कके नीले बोलइने, धरैला पे जान तू पीछे हो गइने। फिर दो बार हे गे दिला में खोट कके मिले बोलइने, धरैला पे जान तू पीछे हो गइने, आ जानी चे घरवाया न जान कइने गे। दो बार गे जानी चे हरवाया न जान कइने गे, करी बेवफा, करी बेवफा उल्टे बदनाम कइने गे, करी बेवफा उल्टे बदनाम कइने गे। देखिए सेकेंड अंतरा भी पूरा हो गया, और सॉरी फर्स्ट अंतरा भी पूरा हो गया। अब आइए सेकेंड अंतरा। लेबे के बदला हलो ले ले तो हंस के, पर कोई न ठीक सोना नागिन जैसन रस के। दो बार हे गे लेबे के बदला हलो ले ले तो हंस के, पर कोई न ठीक जानो नागिन जैसन रस के। क्रॉस लाइन करी के काम इन नाम कइने गे, हे जान हे गे करी के काम इन नाम कइने गे, करी बेवफा, करी बेवफा उल्टे बदनाम कइने गे, करी बेवफा उल्टे बदनाम कइने गे। तो देखिए ये सेकेंड अंतरा ये भी पूरा हो गया है, मतलब पूरा रियाज मतलब करवाने के लिए रिकॉर्डिंग हो गया है, ठीक है। ये गाना बिल्कुल तैयार हो गया, आप लोग इस गानों को गा सकते हैं रियाज करके, ठीक है। तो प्लीज़ हमारे चैनल पे आए तो हम लोगों के लिए भी कुछ कीजिए सर, सब्सक्राइब कीजिए, शेयर कीजिए, लाइक कमेंट कीजिए, कैसा लग रहा है, नहीं लग रहा है, खराब लग रहा है, अच्छा लग रहा है, ठीक है, ये ज़रूर कीजिएगा, ताकि हमें भी अनुभव मिले कि हमारा दर्शक लोग क्या सोच रहे हैं हमारे बारे में, ठीक है। तो चलिए ये देखिए ट्रैक बाबू सोना है, राइटर में राजा रंगीला। पर्सनल सॉन्ग लिखवाने के लिए हमारे नंबर पर संपर्क करते हैं, ये हमारा नंबर है पर्सनल 99 55 79 33 61, इस पर फ़ोन करके आप अच्छा से अच्छा गाना लिखवा सकते हैं, ठीक है। और क्या बोले सर जी, आप लोगों के देखिए आप लोगों के लिए रात भर जाग जाग के गाना लिखते हैं, रिकॉर्ड करते हैं, ठीक है। आप लोग भी हम लोगों के लिए कुछ कीजिए। तो चलिए ना देर करते हुए जय हिंद जय भारत।